थक जाला आदमी ये समय में, ये उम्र में। बेटी, ओ बेटी। हाँ पापा। काहे उदास होके बैठल बरू? कुछ भइल है का? हम रउआ से एगो बात कहल चाहतनी। बोला, का कहे के चाहत रू? अपना पति से तलाक लेके चाहतनी। तलाक? हाँ पापा। ई तू का कहत रू? दिमाग ठीक बानू? हमार दिमाग बिल्कुल ठीक बा। अभी तू 4 महीना शादी के न भइल आ तलाक के बात आ गई। हाँ पापा, हम तलाक लेहल चाहतनी। ठीक बा, तू तैका समय द, सब ठीक हो जाई। कुछ ठीक ना होई पापा, लेकिन राउर बेटी ठिकाने जरूर लग जाई। ई तू का कहत रू? अगर हमार बेटी के अगर कौनो खरोच आ गई ना, तो बाले बचे के हम जेल के हवा न खिलैनी तो फिर हमार ललन शर्मा नाम नहीं। जब कुछ होइए जाई तो रउआ जेल क के का करम? तो तू हमरा के साफ साफ बताओ, बाप समझ के ना, अब तो समझ के कि का भइल ह। ठीक बाटे, जब रउआ सुनल चाहतनी तो सुनी। आ गई नी रउआ? क्या कर रहे हो? आखिर ऐसे काहे? हम ना खुलब तो के खोली? हम तोरा मेहरारू है ना? मेहरारू हऊ, लेकिन हमके और से प्यार करनी। का ना आ इतना प्यार करनी, इतना प्यार करनी कि तारी वेशभूषा देख के तब हमर मन ना डोलेगा। तब भीगी बिल्ली बन के भरल समाज में हमारा से शादी काहे कोई? घर में आके मर्दानगी दिखावता नहीं? बिया अपना ला कोई नहीं, अपना माई के बचावे ला कोई नहीं। अपना माई के बचावे के खातिर हमार जिंदगी दाव पर लगा देहनी। अब ये घर में हम कौना रिश्ता पर हैं? माई के पतोह बन के रहियो, यहाँ कोनो दिक्कत ना होई, हर तरह सुख में काम आम। हमार वादा बा तो वादा बा। वाह वाह रे वाह, वादा बा? जौन आदमी प्यार करके प्यार के वादा ना निभैलक, 7 फेरा लेके शादी करके शादी के वादा ना निभैलक, उ आदमी अब वादा निभाई? ठीक बा। बहू, घर सरी आवे तो आवले, मरद रिझावे ना आवे। इतना दिन बियाह का हो गए आ कबहू ना देखनी तू बबुआ से बतियात तोहरा के। मम्मी जी, जान के काहे अनजान बनेनी? अगर हमरा मुंह से रउआ सुनल चाहतनी तो सुनी। राउर बेटा जेकरा से पहले प्यार करत रहले, बात करत रहले, ओकरे से आजो प्यार करेले, बात करेले। तो तू कैसन मेहरारू बड़ू ये तोहर मर्द कोई और से प्यार करता? ई जवानी कौना काम के बा? मम्मी जी, हम बाजारू औरत ना हई कि मन मिले चाहे ना मिले इ तन सौंप दी। तब बन रह सती सावित्री, जब सौतनिया लेके तेरा कॉलेज पे बैठा दी ना, तब तोहरा समझ में आई। हम तो यही सोच के चुप बानी कि समय आई तो वहाँ के सुधर जाए, सब कुछ ठीक हो जाए। खबरदार हमरा बेटा पर उंगली उठाई ता कैसे तोरा हिम्मत हो गई हमरा बेटा पर उंगली उठावे के? मम्मी जी, हमार हिम्मत मत देखी, अपना अंदर हिम्मत रखी। आज हम उंगली उठैले बानी, काल पूरा समाज उंगली उठाई रउआ बेटा पर। साफ साफ कहतनी, हमरा बेटा के रिझेबू की तोरा बाप के बोला दी। रउआ का बुलाएम? हम ही यहाँ से चल जाता नहीं। अब सब समझ गई नहीं, हम सब समझ गई नहीं बेटी। रउए बताई पापा,
हम का करी? अब बेटी, अब तू ना, अब देखो हम का करतनी। अभी हम वकील साहब के पास जाके आ तलाक के कागज बनवावतनी। आ देख कि अब वो लोग के हम का करतनी, तू अब देखत रह। पापा हम परेशान हो गइल बानी। अब परेशान भेला के कोनो जरूरी नहीं है। बेटी ससुरार घर बसावे खातिर जाला, ई न कि बिगड़ल पति के सुधारे खातिर जाला। तो रउआ सबन से हम हाथ जोड़ के निहोरा करतनी, विनती करतनी कि रउओ अपन बेटी के अगर शादी करे के होके तो धन पर ना, बढ़िया लड़का देख के, चाहे झुग्गी झोपड़ी में रहे वाला होके, वो अपना परिवार के परिवार समझे, ओकरे से रउआ सबन शादी करे।